मम रसना पे आइ के मा कीजै सदा निवास। हे नित्य शुद्ध सच्चिदानंद, श्री राम तुम्हारी जय होवे। शंकर मन मानस के मरान, सुख धाम तुम्हारी जय होवे। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनाई। गुण गावों सिया राम के, प्रभु हनुमत होहु सहाय। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। हे दुख भंजन मारुति नंदन, हे दुख भंजन मारुति नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत बिनती बारंबार। पवन सुत बिनती बारंबार। हे दुख भंजन मारुति नंदन, हे दुख भंजन मारुति नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत बिनती बारंबार, पवन सुत बिनती बारंबार। अष्ट सिद्धि नव निधि के दाता, अष्ट सिद्धि नव निधि के दाता, दुखियों के तू भाग्य विधाता, दुखियों के तू भाग्य विधाता। सिया राम के काज सवारे, सिया राम के काज सवारे, मेरा कर उद्धार, पवन सुत बिनती बारंबार। पवन सुत बिनती बारंबार। अपरंपार है शक्ति तुम्हारी, अपरंपार है शक्ति तुम्हारी। तुम पर रीझे अवध बिहारी, तुम पर रीझे अवध बिहारी। भक्ति भाव से ध्याऊँ तोहे, भक्ति भाव से ध्याऊँ तोहे, कर दुखों से पार, पवन सुत बिनती बारंबार, पवन सुत बिनती बारंबार। हे दुख भंजन मारुति नंदन, मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं। जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं मनोजवं मारुततुल्यवेगं। जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं। जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं। वातात्मजं वानरयूथमुख्यं। वातात्मजं वानरयूथमुख्यं। वातात्मजं वानरयूथमुख्यं। वातात्मजं वानरयूथमुख्यं। श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। ग्राम सूरजपुरा के समस्त माता पिता, गांव के डीह डोंगर, देवी देवता, विप्रजन, गुरुजन, आचार्यगण, अखंड नवधा रामायण समिति के समस्त अधिकारी, पदाधिकारी, सक्रिय कार्यकर्ता, संचालक महोदय, माइक ऑपरेटर, चाहालय, भोजनालय के समस्त जिम्मेदार भक्तजन, आचार्य महाराज और गांव के आधार स्तंभ, समस्त पंचायत प्रतिनिधि, स्थानीय मानस परिवार के संग संग पधारे हुए आमंत्रित समस्त मानस परिवार के समस्त कलाकार, गायक, वादक, वाचक, आप सबके श्री चरण कमल में मंचस्थ मानस परिवार टोनाटार बलौदा बाजार के जम्मो कलाकार मन के तरफ ले शत शत नमन, कोटि बार प्रणाम, बारंबार जय जोहार। सब हृदय से स्वीकार करहू। लखन श्री रामचंद्र की जय। अउ हमन नरेश भैया ल बहुत बहुत साधुवाद, धन्यवाद, हृदय से शुभ आशीर्वाद, जेकरे माध्यम ले पावन धाम सूरजपुरा के आमंत्रण टोनाटार तक पहुंचिस। अउ हमन आमंत्रण स्वीकार करते हुए यहाँ तक के पहुंच पाए हैं। और भगवत कृपा और पूर्व जन्म के पुण्य, जेकर परिणाम स्वरूप आप सबके पावन दर्शन मिलत हे। कथा प्रसंग उत्तरकांड, काग भुसुंडी महाराज कथा कहत हे, गरुड़ जी सुनत हे, अपन पूरा जन्म के कथा ल सुनावत हे कि मैं पहिली काय रहेंव। अउ कितना सुंदर बात हे सज्जनों, कौआ, काग भुसुंडी माने कौआ। काग के भाग बड़े सजनी, हरि हाथों से ले गए माखन रोटी। जेन भगवान राम के हाथ के दूध रोटी पाए रहिस हे। वाछ बिकोरस खान बिलोकत, एला बाल भारती में पढ़े रहे। काग के भाग बड़े सजनी, हरि हाथों से ले गयो माखन रोटी। वाछ बिकोरस खान बिलोकत, वारत काम कला निधि कोटि। रसखान कवि हे तेन हर किशन कन्हैया, है ना, भगवान राम एकर बारे में लिखे। अउ कौआ, तो कौआ ला नीच पक्षी माने गे हे। तन से भी काला, मन से भी काला, लेकिन एक बात हे, शास्त्र में ओला स्थान मिले हे। विद्यार्थी मन ला कैसे होना चाहिए, तो कौआ सही होना चाहिए, ऐसे घलो लिखा हे। ये बहुत बड़े बात हे। जैसे कौआ के चेष्टा दिखे, अउ कुछ मिल जतिस, अउ कुछ मिल जतिस। तो उसने तो संत मन के हृदय में, कान में भगवत कथा के प्रति सुने के ललक बने रथे, अउ सुने रथे, अउ सुने रथे, अउ सुने रथे। खाना खाए तो प्यास रहे, कथा सुने तो जियत भर राम कथा सुने के आस रहे। खाना खाए तो प्यास रहे, कथा सुने तो जियत भर। अउ खटिया में परे रथे, अंतिम सांस चलत रथे, तेकरो बारे में तो होथे ना कथा में, गरुड़ पुराण नहीं होथे का? अब वो कोई जन सुनथे धन नहीं सुनथे, समझथे धन नहीं समझथे, तो खटिया में परे ते नहीं जाने। बाकी तीर तखार में बैठे रथे, है ना, तो वो मन तो जरूर सुनथे हो, समझथे। तो एला सियान मन कतना सुंदर शब्द वो शब्दावली में बोले हे कि खाना खाए तो प्यास रहे, माने पानी बर घलो जगह बचा के काम कर, ऐसे आय। खाना खाए तो प्यास रहे, कथा सुने तो जियत भर राम कथा सुने के आस रहे, अउ कथा कहइया कुछ खास रहे, ऐसे एक लाइन और जोड़ी। तो जैसे संत मन के हृदय में, भक्त मन के हृदय में, कथा श्रवण करने वाला पूरा श्रोता समाज के हृदय में एक लालसा बने रथे, अभिलाषा बने रथे, उसने विद्यार्थी मन के जीवन में अभिलाषा बने रहना चाहिए कि गुरु के मुखारबिंद ले अउ कतका सुंदर सूत्र सुने बर मिलही। अब सूत्र हे तेने ह मुख्य हे, वही सूत्र ल पकड़ के, ये दे, रद्दा ल पूछथन, सूरजपुरा जाए के रद्दा कोन हरे, तो सीधा जाहू तहाँ ले वहाँ ओवर ब्रिज उतरहू, ओकर बाद तहाँ माई ह डहर मुड़कहू, एकर बाद थोकेच कन जाए के बाद दीदी हाथ डहर मुड़कहू। ओवर ब्रिज उतर, तेकर बाद ऐसे मुड़, वो मुड़े के बाद तहाँ ले एती मुड़, तेकर बाद वो मेन गेट बने, डेरी हाथ पास वही सूरजपुरा हे। तो सज्जनों, सूत्र ल जेन जानथे, तेन अपन ठौर ठिकाना ल पा जाथे, जेन तथ्य ल खोजत रथे, तेन ल पा जाथे। अउ सूत्र जानना बहुत जरूरी हे। सूत्र जानथे, तेकरे दरी हारमोनियम बाजथे, तबला बाजथे, हर वाद्य यंत्र ह बाजथे। अउ जेन सूत्र ल जानबे नहीं करे, तो साल भर में घलो ओकर दरी एक ठन गाना नहीं बाजे। तुंहर दरी कइसे म्यूजिक बाजथे जी? अच्छा, सूत्र ल पकड़ना भी पहले दिमाग में बिठा, ओकर बाद फिर ओला हाथ में ला, अउ हाथ में लाए के बाद फिर हारमोनियम में बजा। ये सूत्र बहुत जरूरी हे। सूत्र रहिथे तभे तो गणित ह बनथे, बिना सूत्र गणित कहाँ बनेगा? सूत्र के माध्यम से बड़े बड़े इंजीनियर मन पूरा कॉलोनी तैयार कर देथे, जतके बड़ कागज में फाइव स्टार होटल के नक्शा तैयार कर देथे, अउ नक्शा जतके बड़ रहिथे, तेकर होटल ह 5 एकड़ में बनथे। लखन श्री रामचंद्र की जय। प्रेम से बोल यज्ञ भगवान की जय। ये शोक संदेश हम सब बर हे। अत्यंत दुख के साथ आप सबको सूचित कर रहा हूं, कि जीवन संगनी अर्धांगिनी धर्मपत्नी श्रीमती चित्रवती वर्मा जेकर स्वर्गवास दिनांक 10 फरवरी 2022 दिन गुरुवार के हो गए, माने कल, कल है ना, आज तो है, आज 11 तारीख है ना, हाँ, तो कल नहीं हो सका। जेकर दशगात्र कार्यक्रम दिनांक 14 फरवरी 2022 दिन सोमवार के होना है। अतः उक्त कार्यक्रम में सपरिवार सादर आमंत्रित। और जहाँ तक के माइक के आवाज जाथे तो पूरा गांव भर तक के पूरा माइक के आवाज जाथे, है ना। ये सादर आमंत्रण हमारा आदरणीय सम्माननीय मामा श्री विनीत में श्रीमान खुमान सिंह वर्मा जी और हमारे छोटे भ्राता श्री राजा वर्मा जी है, दिवंगत आत्मा के सुपुत्र है, कुल के दीपक है, जेन जन्मदात्री माँ के कोख ले जेकर जन्म होए, हमारे श्रीमान राजा वर्मा जी हृदय से बहुत बहुत शुभ आशीर्वाद। और हमारे मामा श्री खुमान सिंह वर्मा आशीर्वाद भी देवत हों, सादर नमन भी करत हों। और समस्त शोकाकुल परिवार बर भगवान से निवेदन करत हों, भगवान वर्तमान जेन विषम परिस्थिति आए हे, वो विषम परिस्थिति ला सहे के, विरह वेदना दर्द सहे के क्षमता प्रदान करे और समस्त शोकाकुल परिवार ला चरणारविंद के भक्ति प्रदान करे। लखन श्री रामचंद्र की जय, जय। समस्त वर्मा परिवार की जय। जय। अउ हे परिवार में डोमार सिंह, चंदूलाल, रेखराम, बुधराम, कोपराम, लीलाधर, पोषण और मोंटी, समस्त चौवा चंदन परिवार, भगवान आप सब ला दुख दर्द सहे के क्षमता प्रदान करे, अवलंबन प्रदान करे। लखन श्री रामचंद्र की जय। और प्रेम से स्वर्गीय माता श्री देवलोक निवासिनी चित्रवती वर्मा की जय। विचित्र बात है, न तो जी के आए के बेरा में, न तो जी के आए के बेरा में कोनो ल बताए जा सके, न कोनो ल जाए के बारे में बताए जा सके। आना और जाना दू ठन ल कोई नहीं बता सके। दुनिया में अभी तक कोई मशीन नहीं बने। जलवायु के बारे में बता देथे कि 10 तारीख को फिर बादल बरसा का योग है, ऐसे कैलेंडर उलेंडर में घलो दे देथे। गरज के साथ छींटे पड़ेंगे, कुछ बौछारें भी पड़ेंगी या फिर मूसलाधार बारिश होगी, ऐसे एक अंदाज बता देथे। लेकिन न तो बेटी बेटा के आए के बारे में कोनो बता सके, न ओकर जाए के बारे में, दुनिया ले ओकर जाए के बारे में कोनो बता सके। ये दू ठन विचित्र बात भगवान अपन अपन विभाग में राखे। बर बिहाव के बात है तो बर बिहाव के बारे में बता देथन, मड़वा 15 दिन बाद करथे, कारड ह 20 दिन पहिली छप जाथे, होगे ना? ओकर दिन, तिथि, तारीख सब बंधा जाथे। अउ देख, बिहाव अभी लागे, अभी 15 दिन लागे, ओकर कारड पहिली छपथे, ये दू ठन कारड भर पहिली नहीं छपे। ये छट्ठी के कारड अउ दसगात्र के कारड, दू ठन कारड पहिली नहीं छपे, कइसे छपवाबो गा? हैं? तो नवा सगा कब आही? अब देख, अब हम यही महीना में आ जाही ते। अब ये महीना में नहीं है, 2 महीना में बिल्कुल आही। तो वो ये नहीं तो ओला बता सकथे, लेकिन अतका बज के, अतका मिनट, अतका सेकंड में, दिन बुधवार के दिन में या रात में, ओला कोई नहीं बता सकता, कोई नहीं बता सके, दुनिया की कोई ताकत नहीं बता सके। बड़े बड़े वैज्ञानिक, बड़े बड़े metre, heater, litre, centimetre, thermometer सब धर के बैठे हैं, कोई नहीं बता सकता। ये दू ठन है भगवान के हाथ में, दू ठन नहीं, तीन ठन है, जो भाई लिखा है। जन्म विवाह मरण गति सोई, जहाँ जस लिखा तहाँ तस होई। जन्म विवाह मरण गति सोई, जहाँ जस लिखा तहाँ तस होई। कर्म प्रधान विश्व रचि राखा। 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 जो जस करही सो तस फल चाखा। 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 भरत चले चित्रकूट हो रामा, राम को मनाने। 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 राम को मनाने लक्ष्मण सिया को मनाने। राम को मनाने लक्ष्मण सिया को मनाने। राम को मनाने लक्ष्मण सिया को मनाने। अब आए अउ जाए वाले बात हे अउ बिहाव वाले बात हे, तो एके हफ्ता म आना हे अउ एके हफ्ता के अंदर जाना हे। अब साते दिन तो होथे दुनिया में, अउ 7 दिन के बाद तहले फेर दूसरइया हफ्ता शुरू हो जाथे। तो साते कांड के रामायण हे, अउ सात लोक ऊपर डहर हे, सात लोक खाल्हे डहर हे, हारमोनियम बजावत हे, साते सुर निकलत हे, तबला बजत हे, तो साते बोल तो बजत हे। 7 दिन में आना हे, साते दिन के अंदर जाना हे। सज्जनों, जीव के जहाँ जनम लिखाए रथे, ओकर उहाँ जनम होथे, अउ जहाँ ओकर अन्न जल लिखाए रथे, ये शब्द हमर मुँह ले अपन मन के निकलथे। नाती के बिहाव करते रहे सियान, ये अन्न जल लिखाए होही बाबू, तो ये साल फरक नहीं पड़े। देखो, शब्द गौर कर, काय शब्द निकलत नहीं। अन्न जल लिखाए होही ना, खोजा खाजी चलत हे, अब मिल जही ना। अउ अन्न जल कहूँ लिखाए होही, देख, अब लिखाए होही तो कोन लिखे होही? लिखइया लिखे होही। आदमी नहीं कहे कि हाँ, लिख डरे हन बाबू, नहीं, वो तो सामान भला सकेल के राखे रखे। ठीक हे, तो जहाँ ओकर अन्न जल लिखाए रथे, तहाँ बर बिहाव होथे, अउ जिहाँ ओकर अंतिम यात्रा लिखाए रथे, उहें ओकर अंतिम यात्रा होथे। कभी हॉस्पिटल में लिखाए, तो हॉस्पिटल में ओकर अंतिम सांस चलही। रस्ता में लिखाए हे, तो रस्ता में लेगत लेगत नहीं हो जाथे। हजारों हॉस्पिटल घलो नहीं पहुंचे पाई, तो राइट में गीत ताले टूट गए, तन लौटा गए। ठीक हे, तो ओकर उच्च में लिखाए हे उसमें, जहाँ जस लिखा, स्पष्ट चौपाई लिखाए हे। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। तो काग भुसुंडी ह कौआ हे, अउ कौआ माने तन से भी काला अउ मन से भी काला। लेकिन ये काग भुसुंडी महाराज बहुत किस्मत वाले, जेकर ऊपर भगवान की असीम कृपा रही। प्रलय काल में भी जेकर नाश नहीं होवय, अइसे कहिथे काग भुसुंडी जी के। तो काग भुसुंडी कथा कहाथे कौआ, लेकिन ओकर शब्द बहुत सुंदर हे, ओकर शैली बहुत सुंदर हे, ओकर आवाज मधुर हे। काबर इही रामायण में लिखाय हे, मधुर बचन बोलेउ तब कागा, ये लिखाय हे। जबकि कौआ काँव काँव करथे गा, जेन नीम पेड़ में ओकर खोंधरा हे, तेन में ते दतवन टोरे बर चढ़ जा, तेन ले तोला घर ले निकलन नहीं देवय। ए मोर खोंधरे ल उजारे चघे रिहिस कही हो, जबकि ते दतवन टोरे चघे रिहिस। इतना काँव, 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 हाँ, हाँ, माने अइसे आवाज करथे कौआ कि ओकर पूरा जात बिरादरी वाले मन ह बिल्कुल सकला जथे गा, डिहवार परिवार गोठियार मन ह। का होगे चलत रे? काँव, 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 काँव। तो कौआ के आवाज ला दुनिया पसंद नहीं करे गा। दुनिया काकर आवाज ला पसंद करथन? कोयल के आवाज ला पसंद करथन, कोयली के आवाज ला पसंद करथन। जब दुनिया वाले के मुंह ले कोयल अउ कोयली के बड़ाई सुनथे कौआ, त कौआ दुनिया वाले पागल समझथे। हाँ, ये दुनिया वाले सब पागल हे, एकर दिमाग ला का होगे? जे मन कोयल के आवाज ला मधुर बताथे, अरे दुनिया में अगर कहूँ आवाज मधुर हे तो मोर आवाज मधुर हे, मोर आवाज से दुनिया में ककरो आवाज मधुर नहीं हे। ठीक, चौपाई लिखाय हे, काक कहई कलकंठ कठोरा। एक तो कौआ के आवाज ला दुनिया नहीं पसंद करे, कौआ ह खुद अपने आवाज ला पसंद करे। अबे तो हमन रामायण गावत हन, त हमन कतका बढ़िया रामायण गाथन, कतका सुंदर वादन करथन, कतका सुंदर प्रवचन करथन, त बैठे सियान मन ते मन जानो पक्का चुन्नी वाले मन। जेने मन हा कथा सुनथो, कथा कोन लइका मन थोड़े सुनथे, वो तो अपन धुन, वो मन की धुन हे, तीसरी पारस हे। कोनो काहू मगन, कोनो काहू मगन। तो कलाकार को कहा थे कि हम लोग अच्छा गाते हैं, अच्छा बजाते हैं, अच्छी व्याख्या करते हैं। तो ओला तैं काबर बतावत होबे, ते कइसना रांधथस तेन ला, ओला खवइया बताही। ठीक है? हैं, ओला खवइया बताही। एक झन के हाथ के भूंजे भगादे नहीं मिठावय, एक झन के हाथ के डबकत में खवइया तीन परोसा झड़ देथे। आय तो ना है? कतको झन आदमी के उनके हाथ ठंडा रहिथे, कतको आदमी के हाथ ह गरम रहिथे, कतको झन के हाथ के फोरन उबकबे नहीं करे, अउ कतको के हाथ के ह उबकथे, त उही खवइया खा के उदकथे। लखन श्री रामचंद्र की जय। हारमोनियम दुई तीन हे के पेटी ल बजावत हंव, ठीक है, तो सब अपन अपन शैली से बजाथन, तो बजइया के हिसाब से सुनइया मन ला, अरे ओकर तरीके से थोक थोक सुनाथे, एकर ले पहिली पेटी तेकर तरीके से राग बाजत हे, नहीं किथे, अउ पेटी उहीच हे, पंखा उहीच हे। तो शैली बजाए के अलग हे, गाए के शैली अलग हे, वादन के शैली अलग हे, प्रवचन के शैली अलग हे। अउ शैली के हिसाब से कथा सुनइया मन ला रस मिलथे अउ आनंद मिलथे। आय तो ना? जहां तक कि मैं समझता हूँ, जतका हमन गाथन बजाथन, तो पूरा कलाकार यही कहिथन कि बढ़िया गाथन बजाथन। तो ओमा मैं एक पॉइंट उपराहा बोलथंव, तैं कइसे जान डरे बढ़िया गाथस बजाथस? वो सुने ल बइठे हे, तोरे ला तो सुने वो मन बइठे हे, तो उंकर करा पूछो मन कइसना गाथे बजाथे, ठीक है? असली मूल्यांकन श्रोता समाज करथे। आज तो राजनीति इतना हावी हो गे हे, इतना हावी हो गे हे, तो पहली से मिक्सिंग रहिथे कि मैच फिक्सिंग, हाँ, पहली से मैच फिक्सिंग हो जाती थी। वो तो निर्णायक मन पहले ही दूधी पैसा दे देते थे कि मंडली वाले मन, हाँ, अव्वल वही आए के। ये विचित्र स्थिति, का करबे, लखन श्री रामचंद्र की जय। अउ जतका सियान बइठे हो, तो सियानेच मन तो कथा सुनथव। अब का कोसुंडी कथा कहाथे, तो कोन सुने ल गे? अउ सियान के सियान ह सुने ल गे। पक्षी मन के राजा गे, गरुड़ जी गे, जेन विष्णु भगवान के वाहन हे, ओकर सवारी हे, ज्ञान के राशि हो, ज्ञान के खदान हे गरुड़ जी। गरुड़ महामहिमा गुण राशि, ये लिखा हे। केकर हृदय में भ्रम होगे गा? जेन अपने बंधन नइ छोड़े सकय, तेन दूसर के बंधन काय छोड़त होही? इसे मेघनाथ बांध दिस बानर भालू राम लक्ष्मण ला नाग फांस मा। नाग फांस ला काटही कोन? तो गरुड़ जी हे। नारद जी जाके बता दिस, जा भई, तैं जाबे तभे बंधही। नहीं तो दे रोवा राही पड़ जाही गा। कइसे होगे नारद जी? वाह, मेघनाथ नाग फांस मा बांध दे राम ला, परम ब्रह्म परमात्मा ला, ऐसे एक दू शब्द उपराहा बोल देते हैं। जाके नाग फांस ला काटे बर काटिस, अउ झुरमुराए दोनों भाई बइठे हे, सब बंधाए तेने मा, तो ओकर गत ला, ओकर रूप रंग ला देखय। तेन ह अपने बंधन नइ छोड़े सकय, तो दुनिया के बंधन काय छोड़त होही? दुनिया के बंधन काय छोड़त होही? हैं? भैया, बैगा अपने घर, अपन घर कहाँ बैगई करथे का? नइ करय, वो दूसरे घर जाके बैगई करथे। ठीक है, भगवान अपने घर कइसे बैगई करही गा? खुद बंधा गे, अउ खुद बंधा गे तो छोड़ही कइसे अपन आप ला? ओकर ऊपर उंगली उठही दुनिया के, ओकर ऊपर आंच आही। तो गरुड़ जी अतके बात में तीन भांवर किंदर गे कि जेन अपने बंधन नइ छोड़ सके, दुनिया के बंधन काय छोड़ही? अउ दुनिया बोलथे ओला भगवान ही कहिथे। अउ मैं देखे तो मोला भगवान के एको ठन लक्षण नइ। कुमारी भाविका के तरफ ले 20 रुपये सप्रेम हे समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय, समस्त कुटुंब परिवार की जय। मोला भगवान के लक्षण नइ दिखिस। अरे तो ओकर शकल ल मत देखना भैया, कलाकार के भी शकल ल नइ देखना चाहिए किसी का। हाँ, कलाकार कइसना हे ये जरूरी नइ हे, वो रामायण गाथे कइसना ये ह जरूरी हे। ठीक है, हमन तो अपन दाई ददा के लइका न, अउ अपन लइका के हम दाई ददा। हमन तो ईद के मृत्यु लोक के रहइया न, हमन तो गांव घर के रहइया, अलग थोरे हन का, आसमान से नइ उतरे हन गवइया मन, हैं? तो कहइया नइ देखना चाही, वो कथा कोन ढंग से कहिथे, एला देखना चाही। अब कलाकार के फर्ज बनथे, कतेक झन बइठे हे, एला बाद में देखना चाही, कइसना कइसना मन बइठे हे, एला पहिली देखना चाही। या तो प्रबुद्ध वर्ग मन बइठे हे, सियान सियान विद्वान मन बइठे हे, पिता के उमर के मन, कोनो दादा के उमर के, कोनो चाचा के उमर के, कोनो महतारी के उमर के मन बइठे हे। सुनइया सुनइया मन बइठे हे, दाना दाना मन बइठे हे, पोठलगहा मन बइठे हे। हाँ, तो ओला देखना चाही किथे का, कतेक झन बइठे हे, ये जरूरी नइ हे। ये तो प्रसंग चलत। शंकर भगवान बुड़ती डहर कथा कहे, तो माता पार्वती सुने हे। रक्सेल हरिया केवल के कथा कहे, तो भरद्वाज जी रहिस हे। उत्ती डहर तुलसीदास जी कथा कहे, तो ओकर मन ह रहिस हे। होगे। मन ह होथे तभे तो हमन गाथन बजाथन, मन होथे तो खाना खाथन, मन होथे तो हम नांगर फांदथन, अउ मन कहूँ नइ होय त 56 प्रकार के व्यंजन बना दे, कोपरा में सिरिया के। ले, ले, का कने? नहीं भाई, दे दे, मैं खा दे। खाए के एको ठन मन नहीं हे, अरे दिन मन करिस हे। अब बता, 56 प्रकार के माड़े हे, काबर नहीं खात आदमी हे, मने नहीं होवत हे, मने नहीं होवत हे, तेकर सेती नहीं खात हे। तो जब भोजन असल आदमी ह बगैर मन के नहीं खाए, तो का नांगर भी मन के फांदही हो? नहीं फांदे। मन बहुत जरूरी हे। तो सज्जनों, काग भुसुंडी महाराज कथा कहाथे, तो पक्षी मन के राजा गरुड़ जी कहा सुनत हे, तो उही ल कहे सियान के सियान ह सुनत हे, पूरा पक्षी जाति के सियान ह सुनत हे। इहू जगह के सियान मन बइठे हे, हमर कका मन, भैया मन बइठे हो, छोटे छोटे लइका मन बइठे हो, महतारी मन, बहिनी मन, बेटी मन बइठे हो, होगे। हमन अब व्यास गद्दी में बइठ के कथा कहाथन, होगे। तो कहने वाला ह छोटे बन के पहली सबके पाँव परथन, तो तुमन बड़े बन के हमला आशीर्वाद देथव, ये मोर जहाँ तक व्यक्तिगत भाव। हमन छोटे बन के भले अतेक बड़ मंच में बइठ जाथन का, हाँ, तो कुछ न कुछ हे तब मंच ह मिलथे, अउ थपड़ी पीटे बर घलो नहीं आही तो मंच नहीं मिले। हैं? मरे जानवर के चमड़ा में ढोलक अउ तबला छवा हे, जियत जानवर के नो हे। त ओ ओतका बर तबला अउ ढोलक अतका बर गद्दी में काबर माड़े हे? तो तबला बढ़िया बोलथे, ओकर करा बोलथे, तो जेन अच्छा बजाथे तेकर करा अच्छा बोलथे। एक बार ओकर तबला सुन के देखो भाई, क्या बोलथे तबला ओकर सुनने के देख। बताओ, मरे जानवर के चमड़ा हे, तेन ह बोलथे, तो जियत जानवर घलो नहीं बोलत, तेनो ह मरे के बाद बोलथे। ठीक? तो एला देखे जाथे कि मंच कब मिलथे, हाथ में कुछ कला रहिथे तब ये मंच मिलथे, अउ जेला मंजीरा बजाए बर, थपड़ी पीटे बर नहीं आवे, तो जियत आदमी घलो ले मंच नहीं मिले। तो सज्जनों, हमन छोटे बन के सबके पहली पाँव परथन, तेकर बाद सब झन बड़े बन के हमला आशीर्वाद देथव। अब जब सबके आशीर्वाद मिलही, त हमर मन के कद भी बढ़ही, पद भी बढ़ही, हमर मन के वजन भी बढ़ही, अउ हमर मन के भजन भी बढ़ही, व्यक्तित्व भी बढ़ही। व्यक्ति तो सबो झन हरन, ठीक हे, व्यक्ति सबो झन हरन, हर व्यक्ति के पूजा नहीं होय। व्यक्तित्व के पूजा होथे। अउ गौंखरा गोठ में अइसनो बोलथे, हर पथरा के पूजा, सीधी सी बात हे, ठीक हे, हर पथरा के पूजा नहीं होय। तो जब हजारों के आशीर्वाद हमला मिलही, तो हमर वजन बढ़ही त नहीं बढ़ही का? बढ़ही। अउ वजन बढ़ही माने भजन बढ़ही। प्रेम भूषण शुक्ला जी बोलथे, "बंदे, आपका वजन बढ़ेगा तो फिर आपका भजन भी बढ़ेगा, या फिर ऐसा भी हो सकता है भजन बढ़ेगा तो उसके बाद तुरंत आपका वजन भी बढ़ेगा।" ठीक है, आप बड़े बन के तुमन आशीर्वाद दे रहे हो हमला, तेने मन छोटे बन जाता हो और छोटे बन के बढ़िया आसन लगा के बैठ के आदर सम्मान से कथा ला श्रवण करता छोटे बन के। और हमन छोटे बन के पाँव पर रहिथन, तेने मन बड़े बन के ऊपर उठ के अपन आप ला उठा के फिर कथा कहिथन। तो सबके नजर हमर ऊपर रहिथे, तो हमर नजर सबके ऊपर रहिथे। हो गे? हल्ला होवत रहिथे बाजू में, तो वो हल्ला ला वो खुद तो सियान बंद करवाथे। भक्त में लगते हैं, भक्त में ले। सुनन नहीं देव, सुनत नहीं, सुनन देव तो मूरख कहीं के हल्ला करत। मंच ले हल्ला शांत करे के आवश्यकता नहीं। अब मैं हजारों जगह देखे हूँ, जेन हल्ला करत रहिथे, तो वो सियान खुद हल्ला शांत कर ले। काग भुसुंडी गरुड़ प्रति, अउ दुए झन होवत हे कथा, दुए झन, एक झन कहाथे, एक झन सुनत हे। काग भुसुंडी गरुड़ प्रति, याज्ञवल्क्य भरद्वाज रामा। काग भुसुंडी गरुड़ प्रति, याज्ञवल्क्य भरद्वाज रामा। काग भुसुंडी गरुड़ प्रति, याज्ञवल्क्य भरद्वाज। काग भुसुंडी गरुड़ प्रति, याज्ञवल्क्य भरद्वाज। महादेव गिरिजा प्रति, तुलसी संत समाज। महादेव गिरिजा प्रति, तुलसी संत समाज। जय जय राम, जय सिया राम, बोल सबका प्यारा राम। जय जय राम, जय सिया राम, बोल सबका प्यारा राम। जय जय राम, जय सिया राम, बोल सबका प्यारा राम। जय जय राम, जय सिया राम, बोल सबका प्यारा राम। सच्चिदानंद भगवान राम की जय। आदरणीय सम्मानित श्रीमान राधेश्याम सेन जी, भैया जी के तरफ ले 21 रुपया भगवान के श्री चरण कमल में न्यौछावर अर्पित करते हैं। मानस परिवार टोनाटांड़ ला भेंट समर्पित करे हे। राधेश्याम भैया के सुंदर भाव में नमन करत हूँ, साधुवाद ज्ञापित करत हूँ। भगवान भक्ति में रस्तों में अग्रसर रखे। लखन श्री रामचंद्र की जय। तो सज्जनों, ई काग भुसुंडी के प्रसंग में एक जगह चौपाई लिखा है, वृद्ध वृद्ध, ये दे लिखा है, न सियान मन हे, न जवान मन के उल्लेख हे चौपाई में, न नादान मन के उल्लेख हे। जवान मन अपन काम बूता में लगे हे, लइका मन तो ओकर काय बूता, खेलत कूदत हो मन। हाँ? वृद्ध वृद्ध विहंग तहाँ आए, सुने राम के चरित सुहाए। ये ह सुहाथे, अउ सुहाथे थोड़ बड़ मंच बने हे। जहाँ तक हम पहली बार बैठे थे ना, तो बड़ मंच में देखे लगा था, सूरजपुरा में। अउ इहाँ मैं मंजीरा बजात हूँ, तब के आवत हूँ सूरजपुरा में। अउ रामनारायण भैया मैं। अउ अतका बड़े आज देखे ल मिलत हे। बहुत सुंदर मंच हे, बहुत सुंदर मंच हे। अउ ये जो ये मन ला ये डहर ले कोई तकलीफ नहीं हे, अउ ये डहर वाले मन ला, अउ ये जब ये कोई तकलीफ नहीं हे। अइसने अलग हट के, अलग कट के आयोजन होथे ना, तो ओमा अउ घेराबंदी कर दे हो, तो अंगना में बैठे रहिथे लागत। अउ अइसने होय, ठीक। तो राम की कथा सुहाथे, तब तो कितना लागत में है, इतना टेंट लगेगा, जेकर पर डे वो किराया बनथे। एक दिन के जतका, हाँ, तो कैसन लगे, जतका माइक लगे, लाइट लगे, गद्दा लगे, हर चीज। तो राम की कथा सुहाथे, अब उही में कथा सुनने वाला मन ये देखथे कि कहइया शैली कतका सुहाथे। हाँ? अभी जे सुहाय शब्द ल बोलिन हे भैया मन, पहली बैठे रहिथे मन, शंकर भगवान भन्ना गे काग भुसुंडी बर, गुरु आगे तो पाछू में खड़े हे, अउ तैं जान डरे गुरु मोर आगे खड़े कहिके, अउ कन्नेखी देखत घलो हे, त कुकरा बरोबर तैं टोंटा फुलावत हस। घमंडी, अभिमानी, अभिमान के नाम से तैं गुरु के सम्मान नहीं करत हस। अउ तैं दुनिया ल देखावत हस, मैं भोलेनाथ के पूजा करत हूँ, धिक्कार हे रे तोर अइसना पूजा पाठ। अजगर हो जाने लायक, तैं शिष्य कहलाय के लायक घलो नहीं हे। अजगर हो जा, अजगर कहाँ गा? अजगर करे न चाकरी, पंछी करे न काम, दुनिया बोलथे। तो गुरु आगे तो कम से कम गुरु के सम्मान कर ले, नमन भजन कर ले। तो तैं अउ सीना ल फुलावत हस, 36 किलो 72, अउ कुकरा बरोबर टोंटा ल फुलावत हस, गर्दन ला ऊंचा करत हस, ऊंट बरोबर। भगवान शंकर श्राप दे दिस सज्जनों। अब शंकर भगवान के बारे में कब जानिस होही काग भुसुंडी ह? जब गुरु बताइस होही, तभे तो जानिस होही का, हैं? नहीं तो पथरा इसी की दे दी तो। हमन रामायण ल कब जाने, कोन ह दोहा हे, कोन ह चौपाई हे, कोन ह छंद हे, कोन ह सोरठा हे, कोन ह श्लोक हे। काबर दोहा के तुकबंदी आखिरी में रहिथे, सोरठा के तुकबंदी बीचों बीच रहिथे। तो गुरु हमला बताय तब जानत हन कि दे सोरठा हे, अउ दे ह दोहा हे, अउ वो ह छंद हे, जेन ह डेढ़वा में भागथे तेन। अउ गुरु नहीं बतातिस त कहाँ जानतेन का कोन ह रामायण हे, कोन ह सुख सागर हे, कोन ह प्रेम सागर हे, कोन ह गीता हे, कोन ह श्रीमद् भागवत हे, हैं? कोन ह उचित हे, कोन ह अनुचित हे, कइसे जानतेन हमन? विलंबित लय काला कहिथे, मध्य लय काला कहिथे, द्रुत लय काला कहिथे, कहाँ जानतेन? गुरु बताय तब जानथन। अउ तब अतका बड़ मंच में विराजमान होय हन, अउ आप सबके आशीर्वाद दर्शन पावत हन। ठीक हे, स्पष्ट 100 बात के एक बात ठोंक ठठा के बोले गए हे सज्जनों कि भगवान रूठ जाथे, भगवान रूठ जाथे त गुरु बचा लेथे, लेकिन गुरु कहूँ रूठ जाथे, हाँ, त फिर भगवान के भगवानो नहीं बचा सके। प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय। मोहे लागी लगन गुरु चरणन की, गुरु चरणन की, गुरु चरणन की। मोहे लागी लगन गुरु चरणन की, गुरु चरणन की, गुरु चरणन की। मोहे लागी लगन गुरु चरणन की, गुरु चरणन की, गुरु चरणन की। गुरु चरणन की, गुरु चरणन की। पांचवा नंबर में गुरु के वंदना करे तुलसीदास जी महाराज, पांचवा नंबर में। पहली सरस्वती के वंदना, ओकर बाद फिर गणपति के वंदना, तीसर में पार्वती के, चौथा में कैलाशपति के और पांचवा में गुरु के वंदना होय रामचरित मानस में। छठवां नंबर वाल्मीकि जी के, सातवां नंबर हनुमान जी के, आठवां में सीता जी के और नौवां नंबर में भगवान राम जी के वंदना करे। गुरु के इतना वर्णन करे रामचरित मानस में। और स्कूल में पढ़े रहू मन, गुरु गोविंद दोऊ खड़े। जब गुरु और भगवान एक जगह खड़े हे तो चल बता कोन बड़े हे? ऐसे कई झन मन कहिथे भगवान बड़े। हाँ, तो भगवान कहिथे जाने किसे? पहले ये बता, भगवान कहिथे जाने किसे ते? ठीक है, ये अंक गणित हे, वो रेखा गणित हे, एला कैसे जाने? तो गुरु बताए, दो भगवान हे, दो इंसान हे, अउ वो दिखत तेने ह हैवान हे, अउ वो परोपा दिखत तेने शैतान हे। ठीक, गुरु बताए तब जाने। तो गुरु नहीं बताते तो भगवान ला कैसे जान देते हैं? तो गुरु बड़े बेटा, भगवान बड़े नो हे, काबर गुरु के पाछू से भगवान ला पाए हे। और कितना सुंदर दो लाइन में पूरा गुरु के नक्शा खसरा खिंचा गे हे, ओकर महत्तम खिंचा गे हे। गुरु गोविंद दोऊ खड़े, अउ काके लागूं पांय, काकर पहली पांव परों? तो गुरु पांव पहली परना, ओकर बाद भगवान के पांव परों। काबर वो भगवान के नंबर ओकरे बाद आथे। काबर पहली गुरु ल पाए हे, तेकर सेती ओकर पहली पांव पर, और गुरु बताए रास्ता में चले तब भगवान ल पाए हे, तब बाद में ओकर भगवान के पांव पर। महाराज हे हमर का कथे खबराडीह वाला गा, रामाधार शुक्ला, फूल ददा हे वो। तो बचपना में जब वो बचपना में देखा मोर पिताजी ओला दोनों झन ला, तो पहली ओमन सीताराम होवय, बाबू दोनों सीताराम होवय। तेकर बाद मोर पिताजी ओकर पांव परय, तो मोला समझ में नहीं आवे। पांव में परती थी तो सीताराम होती थी, जैसे गाँव में। हो, निदान हे, अब वो मोर फूल ददा हे, तो सीताराम होती नहीं तो पांव में परती। तो पहली सीताराम हो लेथे, तेकर बाद पांव परथे, तो एक आवाज हे, पूछबो को नहीं करम हे बाबू का। बाद में मतलब खुद पता चल गया, हो सकथे भगवान की कृपा होही या गुरु के आशीर्वाद होही, मतलब बगैर पूछे ये तथ्य मिल गए कि मितानी पहली हे, है ना, मितानी हे पहली हे, तेकर बाद फिर पूजनी के रूप में ओकर पांव परथे। तो पहली मितानी निभा, काबर मितान बदना सहज हे, निभाना बहुत कठिन हे। हाथी लेना सहज हे, पालन करना बहुत मुश्किल हे। तो मितानी पहली माने, तेकर बाद दोनों हाथ में ओकर चरण छू के प्रणाम करे। लखन श्री रामचंद्र की जय। तो भगवान रूठ जाथे, गुरु मचा लेथे, ओकर करे क्षमता हे गुरु करा। शिष्य के जीवन के संरचना करे के क्षमता हे, एकर सेती गुरु ब्रह्मा कथे। और विषम परिस्थिति में भी शिष्य के पालन पोषण करे के क्षमता हे, एकर सेती विष्णु कथे, गुरु विष्णु। अब वना के गुरु जी हे, हाँ, तो चेला ला पछाड़ घलो सकथे, एकर सेती शंकरो भगवान कथे। गुरुर्देव महेश्वर, गुरु साक्षात परम ब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। अउ तथ्य बोले जाथे मा, अगर राम तीन लोक 14 भुवन के मालिक हे, ठीक हे, सीतापति हे, रघुपति, अवधपति, कौशलपति, जगतपति, मायापति, अखिल भुवनपति। अब ब्रह्मा विष्णु महेश में कौन से पति हे? तो ब्रह्मा जी प्रजापति, विष्णु वैकुंठपति, शंकर भगवान कैलाशपति। तो तीनों की सत्ता नीचे हे, राम की सत्ता ऊपर हे। भले तीनों देवता से बड़े हे राम हा, काबर रामे के ही अंश ले तीनों देवता के उत्पत्ति होथे, यही रामचरित मानस में लिखा हे। हो गए। शंभु बिरंचि विष्णु भगवाना, ये दे चौपाई बोला था। शंभु बिरंचि विष्णु भगवाना और उपजहि जासु अंश ते नाना। राम के अंश रूप तीनों देवता के उत्पत्ति होथे। ठीक है, ददा बड़े होही कि बेटा बड़े होही? ददा बड़े होही का? बेटा तो ओकर 10-10 झन हे, 10-10 झन बेटा थोड़े बड़े होही बाप ले। 10 झन बेटा बड़े नहीं होय, बाप ही बड़े होही। दसों झन बेटा अपन बाप के चरण छू के प्रणाम करही, चरण के धूल मस्तक में चंदन बनाही। ठीक, तो सज्जनों, अगर राम तीनों देवता से बड़े, यहाँ तक ठीक है, लेकिन गुरु से बड़े नो हे बाबा, गुरु से बड़े नो हे। काबर चारों भाई गुरु के घर में जात रहिसे पढ़े बर, गुरु ओकर घर में नहीं जात रहिसे पढ़ाए बर। ठीक, प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय। गुरु गृह गयउ पठन रघुराई, गुरु गृह गयउ पठन रघुराई, गुरु गृह गयउ पठन रघुराई, अल्प काल बीता सब पाए राम, सिया राम, सिया राम। अल्प काल बीता सब पाए राम, सिया राम, सिया राम। बात सदा सब लेहि बोलाई, राधे श्यामा। बात सदा सब लेहि बोलाई, राधे श्यामा। वन मृगया नित खेलहि जाई, राधे श्यामा। वन मृगया नित खेलहि जाई, राधे श्यामा। मोर मुकुट सिर गल मन माला, केसर तिलक लगाए, केसर तिलक लगाए। मोर मुकुट सिर गल मन माला, केसर तिलक लगाए, केसर तिलक लगाए। वृंदावन की पुण्य गली में सबको नाच नचाए, सबको नाच नचाए, सबको नाच नचाए। राधे गोविंदा, मन भज गए हरि नाम प्यारा, राधे गोविंदा। जय नंद लाला, जय गोपाला, जय गोपाला, मुरली वाला। जय नंद लाला, जय गोपाला, जय गोपाला, मुरली वाला। गोपाला हरि का प्यारा नाम है, नंद लाला हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है, नंद लाला हरि का प्यारा नाम है। राधे गोविंदा, भज ले हरि का प्यारा नाम है। राधे गोविंदा, भज ले हरि का प्यारा नाम है। मन भज ले हरि का प्यारा नाम है। गुरु गृह गयउ पठन रघुराई। एक शब्द तो विषय का कथा के एक ठन शब्द धर लेन बस। गुरु के ही महिमा चलत हे। गुरु के अपमान करे कागभुसुंडी ह, त अजगर बन के भोगे हो। हाँ, अजगर बन के भोगे हो। तो गुरु के महिमा ले जगह बखान कर। हनुमान जी महाराज तो वो हत गुरु हे, हमर मन के गुरु नो हे का? हनुमान जी के वंदना में कहाँ रामायण शुरू होथे? बुद्धिहीन तनु जानिके, कतको नौसिखिया कलाकार ये वंदना नहीं छोड़ो। सुमिरौं पवन कुमार, अउ देवी देवता के वंदना करे चाहे झन करे, लेकिन हनुमान जी के वंदना बिल्कुल करो। अब महूँ एक बात तो बोलता हूँ, शंकर भगवान के वंदना मैं नहीं करें, ये मन में बैठे हैं। समय लिखे लागथे, तेरे नवधा मन के अउ सब झन के मन के। अउ हर कलाकार आहे, तो हर कलाकार ला लाइट माइक मंच मिलना चाहिए, दर्शक दीर्घा मिलना चाहिए। तो कहाँ यहाँ घोड़ा पारत देवे का, अतेक लंबा, हैं? तुलसीदास जी रामायण लिखे हे तो ओकर वंदना कर दे, अउ हनुमान जी बैठ के कथा सुनथे तो ओकर वंदना कर दे, हो तो बता। मैं तो राम के वंदना घलो नहीं करे मंच में, मोर ख्याल हे। शनि देव के वंदना करता हूँ, ओकरो नहीं करे। सूर्य के देवी सरस्वती के वंदना करे। नमो गुरु, हे गणपति, नमो कवीश, कपीश। गुरु के वंदना, गणपति के वंदना, वाल्मीकि के वंदना, हनुमान जी के वंदना, बाकी सब वंदना छोड़ दे। ठीक है, तो समय के अनुसार चले के, जेन कलाकार समय के अनुसार चलथे, तो स्पष्ट सियान मन कहे हे, वही कलाकार के जगह जगह मान सम्मान होथे। लखन सिया रामचंद्र की जय। तो हनुमान जी महाराज मोर भाव भाई उसने ते नहीं लिख रहे थे गोस्वामी जी, बाबा जी, तोला प्रातः स्मरणी किथे, है ना, कवि कुल शिरोमणि किथे, तहीं लिखे हस रामायण ला, तब दुनिया हमू ल जानथे। अरे जब भले चारे आना जाना, लेकिन जानथे। कलाकार मन ला नहीं जानथे, हाँ? हमर सूरजपुरा तो नामी गाँव हे, सूरजपुरा इसे के बेटा निहन सब कलाकार मन के नाम हे, वो सुनइया मन ले जाथे। तो सूरजपुरा तुम्हरे घर हे का? हाँ, हाँ। वो बढ़िया मंडली हे, अच्छा, अच्छा, वो ढोलक मास्टर, अच्छा, अच्छा तबलिस्ट हे। अपन मन के गाँव के नाम, वो कलाकार मन के नाम आ जाथे। तो काकर पाछू? ये रामायण के पाछू। रामायण नहीं लिखतिस तुलसीदास जी, ये कलाकार मन कोन जानतिस? कोई नहीं जानतिस। तो तहीं रामायण लिखे तो तोरे पाछू हमरो मन के नाम हे गुरुदेव, अइसे कि तुलसीदास के वंदना करथंव। अउ सब झन तो सुनथे ते, अउ मोला अपन कलाकारी के ऊपर में पक्का विश्वास हे। वो मंडली जेन बैठारिस नरेश हे ना, तो ओतका टाइम हम तरिया पार में रहे हन, तो वो बोला कि सोच के बेरा कि जल्दी जल्दी आ करके कथा के श्रवण करो, हमर भैया हा आने वाला हे, अइसे कि एक एक नाम सुने में। तो तरिया खाल्हे ना, तो संगसी नहीं गए, एक ठन रोड ला, वही ठन गाड़ी उतर दी। ता, हे जी, अतका झन आगे गा, आगे ना। बस खबर भर मिलना चाहिए, अउ खबर भर मिलथे तन कथा सुनिए, हाँ, आ जाओ। ये निमंत्रण नो हे, ये तो तुम्हर गाँव भर के तिहार हे, तो तुमन ला नेवता दे के जरूरत नहीं, सूचना दे के जरूरत हे, ये संचालक के काम। तो सूचना मिलथे त 5 मिनट में तोर गाना सिराय नहीं पाय, तोर गाँव भर के आ जाथे। ओके? तो एक मोर तात्पर्य ये सज्जनों, अब अतका मोला पक्का विश्वास हे, चाहे माइक मास्टर रही, चाहे नहीं रही, चाहे संचालक ह टोली लगा के चल दिही, लेकिन ओकर जाए के बाद बिल्कुल चार झन सियान बैठ के सुनथे, अतका मोला विश्वास हे अपन भगवान के ऊपर, अपन कला के ऊपर। तो हनुमान जी महाराज घलो गुरु हे। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाई। तो भले हम सबके गुरु हे, लेकिन वो हे ना, दिवाकर, प्रभाकर, दिनकर, भुवन, भास्कर, भगवान सूर्य नारायण के शिष्य हे। हमर गुरु के गुरु कोन हरे? तो सूर्य नारायण हरे, जेन प्रकाश लेके, ज्ञान लेके, जिंदगी लेके आथे रोज के 12 घंटा। प्रेम से बोल सूर्य नारायण भगवान की जय। तो हम कोनो गुरु मानथे, अब हम तो नहीं, उन्होंने कहा कि बोलो गुरु माने का, बोलो पाँव पड़े का, ऐसे कोन कही? जेला लगथे कि हाँ, ये गुरु हे, एकर बोले बोले शब्द ल बोलथन, एकर गाना गाथन, अउ ये प्रेरणा स्रोत हे हमर, ऐसे मान के गुरु मानथे, ठीक हे। कोनो कही कि मोला गुरु माने करके नहीं कहा। अउ कई झन अइसनो पूछथे, तो तोर चेला उला हवय धन नहीं हे? हाँ भाई, जब वो सामने वाले गुरु मानत हे, तब ओकर माने के हिसाब से हम मानते हैं, चलो, शिष्य परंपरा ला, गुरु शिष्य परंपरा ला कम से कम कायम तो रखे, ठीक। तो सज्जनों, गुरु हे तेन ह कृष्ण भगवान, तो कृष्ण भगवान तो घलो कोनो गुरु के शिष्य हे, संदीपन के शिष्य हे वो। अउ कृष्ण भगवान कोन हे? तो जगत के गुरु हे। श्री वासुदेव सुतम कंस चाणूर मर्दनम, श्री देवकी परमानंदम, श्री कृष्णम वंदे जगत गुरु। ये कृष्ण भगवान के वंदना में शामिल हे, वो जगत के गुरु हे। कोनो एक ठन गांव के या दू ठन स्कूल के, हाँ, तीन लोक 14 भुवन के गुरु हे कृष्ण कन्हैया। तो मोर कहे के तात्पर्य हे, भले ओमन तीन लोक के मालिक हे, लेकिन कोनो न कोनो गुरु के शिष्य हे। राष्ट्रपति के गद्दी में जेन विराजमान हे अभी हमर महामहिम राष्ट्रपति, तो ओहू ला कोनो गुरु जी पढ़ाए होही। तो गुरु जी के शिष्य ताय, भले हमर हिंदुस्तान के हो राष्ट्रपति हे, हो गे। अउ जब गुरु ओकर सामने में जाही, तो वो गुरु के पाँव पड़ही, गुरु ओकर पाँव नहीं पड़े। सियान, एक दिन पेपर में देखे घलो हूँ, जब अपन गुरु से भेंट करे बर गिस हमर रामनाथ कोविंद जी हे, महामहिम राष्ट्रपति हे, तो गुरु के चरण स्पर्श करके प्रणाम करे होथे। ए हरे गुरु के महिमा। तो ऐसे गुरु के नमन भजन होना चाहिए, सम्मान होना चाहिए। राजा दशरथ गुरु वशिष्ठ के घर में बिना बुलाए गे हे अउ चार ठन फल ल चघाए हे अउ चार बूंद आंसू ल चुहाए हे, तेकरे बदले में जाए गुरु वशिष्ठ के मुंह ले चार बेटा के आशीर्वाद ल पाए हे। ए हरे गुरु परंपरा। पुत्र कामना से हुए दशरथ अधिक उदास, हृदय व्यथा कहने गए गुरु वशिष्ठ के पास। अउ मैं सुने हंव अउ पढ़े घलो हंव कि गुरु के घर में बिना बुलाए जाना चाहिए। गुरु तोर बर बलाव भेजही, अइसे कइसे होही? तैं गुरु बर बलाव भेजबे। गुरु वशिष्ठ कह गए हूँ हंकारा। गुरु के यहाँ बुलावा भेजे जाथे या खुद बुलाए बर जाए लगथे, गुरु ल बुलाए नहीं जाए। तो सज्जनों, गुरु के घर में बिना बुलाए जाना चाहिए और कुछ न कुछ लेके जाना चाहिए, खाली हाथ जाए के नहीं। सुंदर भाव लेके गे हे, त इहू ह बहुत बड़े संपत्ति हे। तो भावे लेके गुरु ह, वो ओकरो छाती फूलथे, हाँ, कि महूँ एक अच्छा शिष्य पाए हंव, अइसे ओला महसूस होथे जब सुंदर भाव लेके जाबे तब। अउ तैं अनमना ढंग से कहे, कहा झन गाली झन देवय, कइसे नहीं आवत रे, अइसे झन कहे कि फॉर्मेलिटी निभाए बर गे, नेंग काटे बर गे। अउ गुरु कहीं बतावत हे, तेमा तोर ध्याने नहीं हे, चेते नहीं हे। तो गुरु जी स्पष्ट बोलही, ओ कल झन आए कर बाबू, हैं? अउ कहीं बतावत हे, तेनो तोर ध्यान ह नहीं हे, चेत ह नहीं हे, मैं बतावत हंव, तेनो अबिरथा हे, अउ मैं तोर आगू महूँ अबिरथा हंव। ओकर ले तो नहीं आवत नहीं बने, ठीक हे। अब घंटा भर ले बइठे हंव, घंटा भर ले बइठ के तोला एकर सूत्र बतावत हंव, ओकर सूत्र बतावत हंव, अउ पूछथंव त दिमाग में नहीं बइठे चीज हे। तो तें एक घंटा ले बइठे हस, तें ह, अउ मैं बोलेंव तें ह नहीं बइठे। तो गुरु जी झल्लाबे करही, ओकर ले झन आते, झन आए कर, तेने बने। ठीक? तो सज्जनों, गुरु के घर में बिना बुलाए जाना चाहिए और कुछ न कुछ लेके जाना चाहिए, सुंदर भाव लेके जाना चाहिए। तो राजा दशरथ जी हे तेन ह सुंदर भाव लेके गे रिहिसे, अउ एक कामना लेके गे रिहिसे, अउ चार फल ल चढ़ाए रिहिसे, चार बूंद आंसू चुहाए रिहिसे, एकर सेती चार बेटा के आशीर्वाद ल पाए रिहिसे। आशीर्वाद नहीं, कुछ दिन के बाद चारों बेटा ल पाए रिहिसे। जन्म लिए रघुरैया, अवधपुर बजत बधैया। जन्म लिए रघुरैया, अवधपुर बजत बधैया। जन्म लिए रघुरैया, अवधपुर बजत बधैया। अवधपुर बजत बधैया। राजा लुटावे धन सोनवा, राजा लुटावे धन सोनवा, धन सोनवा जी, धन सोनवा, धन सोनवा जी, धन सोनवा। राजा लुटावे धन सोनवा, राजा लुटावे धन सोनवा। रानी लुटावे धेनु गैया, अवधपुर बजत बधैया। हाँ, हाँ, अवधपुर बजत बधैया। हाँ, हाँ, अवधपुर बजत बधैया। जन्म लिए रघुरैया, अवधपुर बजत बधैया। जन्म लिए रघुरैया, अवधपुर बजत बधैया। अवधपुर बजत बधैया। करे हे तो संतान ला पाए हे। अउ उही राजा दशरथ हे, उही गुरु वशिष्ठ कर कब गिस, जब राम ला राजा बनाना रहिस हे, तब गिस। राम ला राजा बना देतेंव, शुभ दिन, शुभ घड़ी कब हे? तो दिन न तो फूल धरे रहिस हे, न एक ठन तुलसी के पत्ता ल धरे रहिस हे, न वो एक ठन फल ल धरे रहिस हे का? फूल, नहीं तो फल, नहीं तो पत्ता, पत्रम पुष्पम फलम, तीनों में अगर कहीं धरे नहीं रहिस। दूसरी बात, ठीक है, कहीं नहीं धरे, कोई बात नहीं, बेरा बखत में तुलसी पत्ता घलो नहीं मिले, हैं? आज ये तो भाई नहीं बने, कैसे सुरता भुला दे। तो पाँव तो पर सकत रहिस हे का? हैं? ओतका बड़ गुरु हे, तेकर ओतका बड़ अपन हा चेला हे। त्रिकालदर्शी वशिष्ठ कहत लागे। जब राम ला राजा बनाहूं कहिके मुहूर्त पूछे बर गिस, तो राजा दशरथ ह गुरु वशिष्ठ के पाँव नहीं परे। तब सियान मन ठोंक ठठा के बोले हे, दहाड़ के सीना ठोंक के सम्मान करिस तो संतान ल पाइस, अउ सम्मान नहीं करिस राजा दशरथ ह, त अपन प्राण ल गंवाइस। संतान ल तो गंवाबे करिस, कथा के आखिरी सारांश निकालिन सियान मन। हाँ। सम्मान करिस तो संतान पाइस, सम्मान नहीं करिस तो संतान ल गंवाइस, अउ संतान के दुख में अपन प्राण ल घलो गंवाइस। ये पूरा रामचरित मानस में लिखा हे गा। एकर ले हट के वो अंते तंते के बात ला कहे के जरूरत नहीं पड़े सियान। अउ जहाँ तक गीत गोविंद के बात हे, गीत गोविंद ह घलो अते कथा हे रामायण। पुत्र कामना से हुए दशरथ अधिक उदास। थे नृपाल हृदय व्यथा कहने गए गुरु वशिष्ठ के पास। पहले तो नतमस्तक होकर फल चार चढ़ाए चरणों में, फिर अर्घ रूप में चार अश्रु चुपचाप गिराए चरणों में। ये कविता हे राधेश्याम रामायण के। अब जब बेटा ल राजा बनाहूं कहिके गिस, तो जगह चौपाई लिखा हे, कहिय भुआल सुनिय मुनि नायक, अउ भय राम सब विधि सब लायक। नमन भजन कुछ नहीं। तो भैया ते खाली हाथ जेकर घर जाबे, तो ओकर घर ले जेन दिन लहुटबे, तो तहूँ खाली हाथ घर ले वापस आबे। अउ घर के लइका बर कहीं कुछ धर के जाबे, हाथ लहुटबे तो तोरो बर कहीं कहीं। एले लइका मन बर खजानी लेन जाबे कहिके जबरन पैसा खेंचथे मठई में। काबर? तहूँ लेगे रहे ओकर घर के लइका मन बर, अउ लइका मन कोन हे? लइका मन तो हे, देवता हे, उही मन तो भगवान हे गा। हैं? चिल्हर उल्हर धरे रहिथव ना, बिल्कुल लइका मन ला देवत दुआत निकल जाथव गली में। तुही मन तो भगवान हो, मंच में मैं खुद बोलथव, तुही मन देवता हो, मैं खुद बोलथव। तो बोलत हव, तो दुनिया के आगू काबर बोलव? ठीक है, वो दुनिया वाले के नजर में घलो दिखना चाहिए कि हाँ, कि मोर जेब में एक पैसा, एक सिक्का रहिथे, त मैं देथव, नहीं निकाला। ये दुनिया वाले के नजर में दिखना चाहिए। जेन दुनिया बनाए, तेकर नजर में दिखना चाहिए, तब मोर शब्द के कीमत। अउ खन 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 बाजत हे थैली मा, अउ लइका हा, जे कका अइसे कहूँ बात हे, अउ ओला कहूँ धुतकारत हव, त अतका बड़ मंच बोलहूँ तेकर कोई अर्थ नहीं सियान। काबर भगवान सब जगह बइठे हे अउ भगवान सब ला देखत हे। जेन बात ल मंच में बोले जाथे, वो बात बोलने वाला जिंदगी में लागू होना चाहिए सियान। हो? तो तैं ओकर घर के लोग लइका बर कहीं खई खजेना धर के गे, 2 रुपया भजिया धर के गे, तो जेन दिन ओकर घर ले तैं अपन घर डहर आबे, तो 10 रुपया नहीं डालही थैली मा, ए लोग लइका बर खई खजेना ले गे। अब तैं सगा गे तो एकदम लेफ्ट राइट तरफ गे। चलता हूँ मैं कदम कदम, कदम कदम, कदम, हैं? हाथे झुलावत जाबे, त हाथे झुलावत वापस। तोर बर रोटी पीठा कुछ नहीं बने वो घर में। हाँ, नहीं पैसा मिले तो जैसने आए तैसने जान दे। तो गुरु वशिष्ठ घर गे, इसने हाथे झुलावत गे, तो हाथे झुलावत तो आए राजा दशरथ। स्पष्ट बोल दिस गुरु वशिष्ठ, राम ल राजा बनाए के मुहूर्त पूछथस, मुहूर्त कब हे किथस राजा? राम गद्दी में बैठ जही, मुहूर्त तब हे। देख, एकदम अलग थलग बोले गुरु वशिष्ठ। ते राम ल राजा बनाहूं कहिके मुहूर्त कब हे किथस, मैं तोला बतावत हूँ। राजा राम जिन दिन राजगद्दी बैठ जही, शुभ मुहूर्त तब हे। कब हे नहीं, वो जेने दिन बैठ जही तब हे। हाँ। त हमर गांव डहर कब आबे? हमर गांव डहर कब आबे? हाँ, ते जब कहे तब, हे हो नहीं? जब कहे तब, माने जंगत कठौती में गंगा। हमर तो 12 महीना तिहारे तिहार हे। इही मोर होली हे, इही मोर दिवाली हे, जो रामायण मन से। ये दिवाली के हम घर ले निकला। गोवर्धन ला कम खूंदी, हमला ज्यादा खूंद डारी के। लखन श्री रामचंद्र की जय। और उस दिन के वातावरण अलग रहिथे। आधा जुआर के दिवाली, जेकर 20 दिन के तैयारी, वो कल भैया पूजा पाठ कर घर में और हारमोनियम निकाले तब फुर्सत एक जुआर देखे नहीं लगे। अब बाहर तो कहूँ निकले, यहाँ तो गोवर्धन का खूंदा। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। इही मोर होली दिवाली, इही मोर तीजा पोरा, इही मोर हरेली सियान। और सबसे बड़े त्योहार तो दुर्गा पक्ष है। ये 9 दिन तक के जगमग जगमग, 9 दिन तक के तिहार है, ये तो होवत तो नौ है। दिवाली में इसने सजथे सूरज पूरा नहीं सजा। हमर कलाकार मन की दिवाली होली ही है। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। तो सज्जनों, ये प्रमाण है, प्रमाण है। तो गुरु के सम्मान होना चाहिए। अच्छा, मैं घर में जैसे अगर अगरबत्ती जलावत रहता हूँ, तो ओतका बेर ककरो फोन आथे, तो अगरबत्ती जलाए तो कोई पहली मोर मोबाइल चालू रहिबे नहीं करे। ये नरेशे कइसे चालू लगिस ना, तो को जनी भगवाने का धन कोने थे। मैं रतिया कन के चालू करके 3 बजे रात के हम रामायण ले आए, लवन में बरदा, उहाँ ले। तो बिहनिया फेर उठे बर हे, तो के बजे के देखियो कि चालू करके काली राखे रहे, चालू करके नहीं राखो, स्विच ऑफ करके राखो मोबाइल। अब बिहनिया लेकर फोन दे दीजिए। रामायण होवत रहिस कि टाइम बता, वाजे के सब गोठ बात हे। अबे जे चाहे तारीख को बता दे। अब आ घलो के, अब इहाँ निकलबो सीधा खैरा खपरी, सच्ची कार्यक्रम में। तो नरेश सोदपुर के हैं कि 6 बजे तक सकिया नरेश। ओकर बाद हम फिर सफर भी करना है, तेकर बाद फिर 3 घंटा होही, धन 4 घंटा होही, तो ज्यादा बताए के जरूरत नहीं, सब बात तो जानत है। 4 से 6 और तख्ता म लिखे घलो है, 4 से 6, ठीक है। तो जेन ह दर्द खाए, ठोकर खाए, तेने दर्द ला जानही। तो दुनिया घूमे और मंच अटेंड करे, तो बिल्कुल मोर हर बात का स्वीकार वह करे। तो अब जो सुरता करत हव कि भगवान मोला चेताय रिहिस, कइसे लगथे, कि अभी तो चालू कर जरा मोबाइल, अभी नहीं करना रे, तो फोन आने वाला है। तो हकीकत में नहाए धोए बाद, अगरबत्ती जलाए के बाद ही मोबाइल चालू करता हूँ। क्या बात रामचंद्र की जय। ये भगवान की इच्छा है। हो गया? तो मैं अगरबत्ती घुमावत रहिथंव, तो ओतका बेर एमन कोई नहीं जाए मोर घर में मोबाइल धर के। यदि जतका फोन जाथे बाहर से, तो ओतका बेर एमन बताए बर कोई नहीं जाए। स्पष्ट बता देथे कि अगरबत्ती घुमावत रहिथे और ये पूजा पाठ करत रहिथे। अच्छा, जतका बेर मैं अगरबत्ती घुमावत रहिथंव, ततका बेर लइका मन घलो चुपचाप रहिथे, टीवी चालू नहीं करे। और मती है, सीढ़ी बीड़ी नहीं होथे का? तो जन सिखाए, कहा करना का? अरे बंद करा ना रे। ऐसे कहूँ कहा था मैं, घुमाते घुमाते तो वो ठीक नहीं है ना? हैं? तो कल तोरे बंद कर दे। हैं? अब एक गाना गावत, गाना गावत, गावत, गावत मोर सुरता आवत हे, एक भुसुंडी प्रसंग के बात है कि तैं पूजा में बैठे हे भोलेनाथ के, अब गुरु आके खड़े हे, अब ओती कर बंद कर दूं भाई, एकरे पाँव पड़ ले, खड़ा हो गया। तो वो दृश्य मोर आँखी में झूलिस ना हंगा। एक दिन बस अबक तबक होम जग देने चुआरा रहे, ततके बर वो महतारी आके खड़ा हो गया मना। कतका बेर आए रामायण ले, ऐसे पूछते हो, कति कति के रहे हो, एक दू ठन पूछते हो, कति कति के रहे हो, और कतका बेर आए जैसे। अब मैं होम जग देवत रहे, देते हैं, तब पूरा होमे जग दे के अगरबत्ती घुमाए, बाद फिर पाँव को हो जाए, हैं? त जेन ह मोला जनम दे हे, जेकर मैं आशीर्वाद में दुनिया देखत हंव मैं, हैं? तो ते बैठ ना रहे, मैं अगरबत्ती धुआं ले, तकर बाद तोर पाँव पड़हूँ, ऐसे कहूँ। भगवान ले बड़े मोर महतारी हे, ठीक? अब मैं नहात रहे हूँ, तभी नहा खोले नहीं, तो पाँव कैसे पड़ूँ? ये शब्द ही कभी सपना में भी ये दिमाग में आए तो नो, ठीक है? सगा पहुना आए रहिथे, तेनो मन जान जाथे, ये पूजा पाठ करत हे, घंटी बजथे, सुना जाथे, अगरबत्ती धुआं जान जाथे, ठीक? हाँ, तैं अभी वो शुरू नहीं करे पूजा पाठ ला, ततका बेर कोनो आगे, हाँ, तो ओकर से भेंट मुलाकात कर लेंगे। ओमा कोई दोष नहीं, तो लोटा पानी माढ़े थे, अगरबत्ती माढ़े थे, घंटी अपन माढ़े थे, हवा हे तेने तो कुर्सी माढ़े थे, ठीक? तो जनो, आज तो पाछू मा हे, गुरु आगे खड़े हे, तो ओकर तैं अपमान करत हस, अउ अपमान करत हस, तो तोर गुरु भले समय सह लिही बे बाबू, लेकिन मैं नहीं बर्दाश्त कर सकूं, जेकर मैं पूजा करत हस, तेन नहीं बर्दाश्त कर सकूं, कहिके भगवान शंकर भयंकर आवाज करिस, मंदिर से आवाज निकलिस, मूरख, जा तू अजगर हो जा, जा तू अजगर हो जा, तैं हिलबे नहीं करे त टस मस नहीं होवत। अउ मोर पिताजी मोला बताए हे, जेकर मुखारबिंद ले अतका बड़ सूत्र कहूं तोला मिल गे, त उहू तोर गुरु ए कहे, चाहे वादन में हो, चाहे गायन में हो, चाहे प्रवचन में हो। काबर तीनों काम ला मैं करत हूँ, वादन भी करत हूँ, गायन भी करत हूँ और प्रवचन भी करत हूँ, ठीक है ना? तो तीनों म कहीं न कहीं, कहीं न कहीं मोला मिलथे गा, तब तो इतना बोलत हूँ ना। कहने वाला पिताजी तो खुद टीका नहीं करत रहिस हे, लेकिन टीका करे के मोला वो सहारा उही दिस हे कि टीका करे सीख, टीका करे कर, टीका करे कर इसे। और बचपन के लगन है, बचपन के पकड़ है, यहाँ तक के पहुंच गए। ठीक, तो सज्जनों, जेकर मुँह ले जतका बड़ सूत्र मिल जाथे, यदि परसे कोई जगह अच्छा कोई बोल बजा देथे नानू, तब वो कहाँ धराही गा? जतका मैं बोलत हूँ, भड़ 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 है, तब वो कहाँ धराही? सुनिया मन के धरा देथे। रात दिन मैं रामायण गावत हूँ, तेकर जरिए नहीं धरावत हूँ, तो सुनिया किसे धर देथे? अतः कोनो जगह कोई शब्द अच्छा लगही, कोई धुन अच्छा लगही, कोई बोल अच्छा लगही, ठीक? तो यही सब शब्द मन दिमाग में संकलित होवत रहिथे। अउ जइसने प्रसंग मिलथे, समय आथे, तो उही ह मुखारबिंद ले बोला जाथे, कब सुरता आ जाथे, तब। नहीं तो ठौका ठौका बात है, ठौका बेरा म अच्छा अच्छा गाना भुला जाथे। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। तो सज्जनों, चलो अब है ना, 6:30 हो जाही, ओकर बाद फिर एक अंतिम भजन अउ विसर्जन करो, है ना? तो सफर भी करूँ थोड़ा सा, बस आप सबसे मैं निवेदन करत हूँ, जैसे मैं निवेदन आप सबके आदेश में मैं स्वीकार करे हूँ, मोरो निवेदन ला करबन। दंडवत सप्रेम गुरु शिव सन्मुख कर जोर रामा। कर दंडवत सप्रेम गुरु शिव सन्मुख कर जोर रामा। विनय विनय करत गदगद गिरा। विनय करत गदगद गिरा। विनय करत गदगद गिरा। विनय करत गदगद गिरा। समुझ गोविंद। तोर संग न जाए कोई सजन, माटी के कौन कसूर। तोर संग न जाए कोई सजन, तोर संग न जाए कोई सजन, माटी के कौन कसूर। तोर संग न जाए कोई सजन, तन माटी के कौन कसूर। तन माटी के कौन होई, तन माटी के कौन होई, तन माटी के कौन होई, तन माटी के कौन होई। भगवान शंकर के भयंकर आवाज ल सुनिस अउ श्राप ल सुनिस न, त काकभुशुंडि जी के प्रति ए नीति के विरोध भर मोर से बर्दाश्त नहीं हो। ये कौन से सिस्टम है? ऐसे नहीं कही दुनिया। माने गुरु हा जाके खड़े रहिसे त काकभुशुंडि भले कुछ नहीं कहिस, अउ गुरु भले कुछ नहीं कहिस, त काकभुशुंडि पाछू में खड़े रहिसे न, ओकर गुरु हे, अउ जेकर आगू में अपन ह रहिसे, तेन ह तीन लोक 14 भुवन के गुरु हे भगवान शंकर। तो शंकरो भगवान आज कुछ बोलना चाहिए। तो शंकर भगवान कुछ नहीं बोलिस, मंदिर ओकरे, एक बार हर मंदिर जपत रहेंव शिव नाम। तो शंकर भगवान ला बोलना चाहिए का, तीन लोक 14 भुवन के गुरु हे, अस रे मूरख, तो कैसे नीति नियम ला बिगाड़त हस? अगर शंकर भगवान नहीं बोलतिस, तो हकीकत में उंगली, दुनिया वाले के उंगली शंकर भगवान तरफ उठतिस। अउ शिष्य मन ह जतका दुनिया में हे, उहू मन अइसने बुता करतिस। हाँ, कुछ नहीं हो भैया, अरे तोर गुरु तो आगे खड़े पाछू में रे, तोर गुरु तो आगे खड़े पाछू में रे। अरे कुछ नहीं हो ना, खड़े रहन दे, पूजा पाठ करो मत ना। आज के शिष्य भी अइसने कहितिस, ठीक है। ये गुरु शिष्य परंपरा ला तहस नहस करत हे मूरख। अइसे कि सावधान करे हे काकभुशुंडि ला भगवान शंकर। त काकभुशुंडि भर केंद्र बिंदु में नहीं हे, वो समझावत हे, हम सब बर लागू होथे। अगर हम कोनो गुरु के शिष्य हन, अगर हम अपन शिष्य के गुरु हन, त हम कोनो गुरु के शिष्य हन। ठीक? तब फिर गुरु शिष्य परंपरा कहाँ रह जाही? अगर शंकर भगवान नहीं बोलही तब। अच्छा, लइका मन आज कहीं गलती करथे, त देखइया मन काय कहिथे, तोला कोन गुरुजी पढ़ाथे रे? एकदम स्पष्ट बोलथे, पूरा हिंदुस्तान में बोलथे सब जगह, मूरख कहीं के। अइसने बोलही कोनो? कोन गुरुजी पढ़ाथे तोला? अउ का देख के पढ़थे, कइसे घलो कुछ? तो फीस भर ल देथे, भगवान गुरुजी कहिथे तुम कान नहीं दे। अउ ध्यान नहीं दे। देख, अब इतने बोलत बोलत बाप महात्मा, का देके पढ़थे? फीस देके पढ़थे हो, मंथली ओकर बंधे 570 रुपया। त ओला कोन देथे? ओला तो दाई ददा देथे, लइका कहाँ के दी? हैं? अउ सब दाई ददा मन बोल दे, जा, कुदा, कुदा, फटफटी कुदा। बाप की नियत ले बेटा ला नहीं देना मैं। हो गे? जब तक मैं हूं, तब तक तोर आंखी नहीं उघरे रे, अइसे कहूं, कहूं बाप का लाठी दिए तब बोलथे। तो बाप के जोरे संपत्ति बेटा ला, हाँ, नहीं दिया। जब गलत करथे शिष्य ह, तब दुनिया बोलथे, "चलो, कोन गुरुजी पढ़ाथे, कोन गुरुजी पढ़ाथे, ओसने पढ़ाथे सारे, ओसने नहीं पढ़ाओ, ओसने पढ़थे मूरख।" फीस भर देथे, वो गुरु जी के शब्द में, वाक्य में, सूत्र में, सारांश में, ओकर उद्देश्य में न कान देवे, न वो ध्यान देवे। काबर ज्ञान कब मिलथे सज्जनों? जब ध्यान देवे तब ज्ञान बढ़थे। तो ओला अइसे घलो बोलथे, ज्ञान बर ध्यान आवश्यक हे अउ भक्ति बर भाव आवश्यक हे। ठीक? ज्ञान बर ध्यान, तो गुरुजी बोलत हे, तेने में ध्यान देही तब तो ज्ञान ह बाढ़ही। ये दे कथा भागवत होवत हे, इहू मेर आके बैठ के सुनत हस, इहू मेर कान दे अउ ध्यान दे, अउ ओला जीवन में ग्रहण कर, तब काम के। एक बात तो तय हे, जतका सियान बैठे हे, बात ला मानहू जी तुमन। हम जरूर कुछ न कुछ सुने हन अउ कुछ न कुछ ध्यान दे हन, कान दे हन अउ कुछ न कुछ ग्रहण करे हन, तब तो आठों काल 12 महीना घूमत हन का। हैं? आज भी डबल मंच हे, कल भी डबल मंच हे। ओकर बाद फिर 13 तारीख के, तो 13 तारीख के फिर तीन मंच हे, लटुआ में, करदा में अउ चिल्हाटी में। चिल्हाटी के भागवत मंच हे, करदा के दसगात कार्यक्रम हे। 3 के बजे तोला निपटाना हे। अउ लटुआ में तुम्हर घटिया में आयोजन करे, नायक टांड़ स्मृति में माता पिता मन के नाम से कि अइसने एक बार कार्यक्रम करबो उनकर सम्मान में, ठीक हे? अइसे की 14 तारीख के चार कार्यक्रम हे रावाभाठा रायपुर, 15 तारीख फिर मध्य प्रदेश बॉर्डर में, अउ 16 तारीख के फिर वहाँ की गुंडरदेही बालोद, अउ 17 तारीख के मलगी में। गिन डरे नहीं सब। तो कहीं न कहीं गुरु जी कहे तेला हम धरे हन गा। अउ धरे हन तो ओतके होगे, ओतके नहीं। आज भी गुरु के शरण में जाता हूँ, गुरु के अभी छत्र छाया में हमारा। ठीक, तब ये सब बात हर होथे सियान। लखन श्री रामचंद्र की जय। तो शंकर भगवान के ओकर भयंकर श्राप ल सुनिस तो गुरु महाराज ह एकर बचाव करे बर, काकभुशुंडि के बचाव करे बर, ओहो, अजगर होगे तो कोनो ढेला कोहा म घलो मारही, ढेला कोहा म मारही तो फुसकारे घलो नहीं सकय, फुसकारे नहीं तो फन नहीं काटे सकय, फन काटे नहीं तो दौड़े नहीं सकय, हैं? माने विरोध करने वाला भले कुछ, हाँ, कुछ कर धर नहीं सकय। अइसना श्राप मिल गे भगवान शंकर जी के द्वारा। अउ श्राप अइसे मुंह ले जुबान निकल जथे, शरीर ले प्राण निकल जथे, धनुष ले बाण निकल जथे, अउ कहूँ हाथ ले समय महान निकल जथे। हाँ, समय कहूँ निकल जथे। तो बड़ा विषम परिस्थिति आ जाथे, वापस लहुट के नहीं आवे। भगवान शंकर के निवेदन करे हे, कृपा करते प्रभु, कृपा करते, गलती होगे, कर ले, गलती होगे। अब अतको हे, काकभुशुंडि एक शब्द नहीं बोला भगवान शंकर करा। अर्जी बिनती कुछ नहीं, क्षमा याचना कुछ नहीं। गुरु ओकर पक्ष में, शिष्य बर, काबर औलाद बरोबर हे गा शिष्य। तो औलाद से गलती हो जाथे, क्षमा बड़न को चाहिए और छोटन को उत्पात। अभी जतका बने मन कूदत नाचत हे, तो ओतका बूता तुमन नइ कर सकत। हाँ? अउ फवाई घलो नहीं तुम्हारा, सियान मन के। जतका बन बोलत हे, तो ओतका बन नहीं बोल सकत तुम। ए बेरा कोन बेरा हे? दिन अउ रात ह जुरत हे। त अतके बेर तो कहाथे, गाय गरु मन घलो आथे। अतके बेर दिन भर बूता करे जाय रहिथे, जेन मन अतके बेर आथे। कर्मचारी, अधिकारी, ऑफिशियल वर्कर मन अतके बेर आथे। अउ चिरई लुए राखे के रहिथे वहाँ, खाए बर तो आही तो होगा, हैं? चिरई चिरगुन मन अतके बेर आथे। अउ स्कूल जाय रहिथे लइका मन, सब अतके बेर आथे। ये है हल्ले दुर्लभ बेरा हे, रामायण में लिखा है, हल्ले दुर्लभ बेरा हे। तो तैं अपन ध्यान ल रखे ना रामायण में, गायन में, वादन में। ओती कतको चिल्लावत हे, कइसे छोड़ में? हाँ, ठोठकत नहीं आऊँ। न बजाए में, न गाए में, न कहे में। लेकिन अपन बूता ओमन करत हे, अपन बूता मैं करत। सिगरेट मत पिए कर गुरुजी, एक झन महान आत्मा बोलिस, डॉक्टर हे, सिगरेट मत पिए कर गुरुजी। तो का होगे तब? नहीं ना, तबीयत खराब होथे ना। तो गुरुजी स्पष्ट बोल दिस, मैं अपन काम करत हूँ, ओ बीमारी हे, अपन काम करत हे, कहिया बोलती बंद हो गई। मैं अपन काम करत हूँ, तोर पेट काबर पिरावत हे? हैं? जेकर बजाए धुन ला हमन बजाथन, हमन तरी चार आना घलो बाजे नहीं करे, कुमार लाल साहू जी। हैं? ये संगीत के दुनिया के भीष्म पितामह हे। जेकर हाथ में जेन हारमोनियम बजे, तेन आज तक अब न बजे, न बजे। हाँ, पता नहीं कैसे बजाए हे। ओकरे बजाए बजाए सुन सुन के हमन बजाथन, तो भाई जो एक पैसा बात तो हमारे। लखन श्री रामचंद्र की जय। एक दिन एक झन लइका फोन करिस गुरुजी ल, मोर आगू च में, "हेलो गुरुजी, प्रणाम।" "खुश रहो।" "स्वास्थ्य ठीक हे गुरुजी?" अइसे फिर पूछिस लगइया, "स्वास्थ्य ठीक हे गुरुजी?" "ठीक हे, तभे बोलत हंव जी।" मनी लगाय रहिस। हरमंदा वाले ठाकुर मनी सिंह, मोर सामने एक बात बोले, आज नहीं आय, कल आय रहे। त "ठीक हे, तभे तो गोठियावत हंव जी," अइसे कहिके तुरंत मोर फोन ल बंद करिस। ऐसा ऐसा हाल स्थिति का आदमी हे दुनिया का। अउ हकीकत में भीष्म पितामह हे, अउ हमर ओहा जतका संगीत कला से जुड़े हे, गायन वादन से, सब तो ओहा द्रोणाचार्य हे। प्रेम से बोलो सतगुरुदेव भगवान की जय। हमन अपन मन से कहाँ कहीं बजाथन, नहीं बजान, सुन सुन के बजाथन, नकल करत हन। हाँ, लेकिन नकल बर घलो अकल चाहिए। हाँ, नकल प्लस अकल बराबर सफल। ये ओकर उत्तर हे। ठीक हो कि नहीं? हाँ। शुरू हो। ऐसा वरदान दे, पहचान दे, मुझे ज्ञान दे, प्रेम सबसे करूं, ऐसा वरदान दे। तूने दिया बल निर्बल को, अज्ञानी को ज्ञान दिया। हे प्रभु, हे जीवन को साकार किया। नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। जपोगे तुम तो, जपोगे तुम तो फिर आएंगे। लगन लगा मेरे मन, लगन लगा मेरे मन। जपोगे तुम तो, जपोगे तुम तो फिर आएंगे। लगन लगा मेरे मन, लगन लगा मेरे मन, लगन लगा मेरे मन, लगन लगा मेरे मन। भवानी को भी, भवानी को भी संग लाएंगे। लगन लगा मेरे मन, लगन लगा मेरे मन। भवानी को भी, भवानी को भी संग लाएंगे। लगन लगा मेरे लगन लगा मेरे मन, लगन लगा मेरे मन, लगन लगा मेरे मन, लगन लगा मेरे मन। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। संत समागम की। बार बार वर मांगो, हरषि देहु श्रीरंग। पद सरोज अन पायनी, प्रभु भक्ति सदा सत्संग। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। यज्ञ भगवान की जय। सकल संत समाज की जय। लखन सिया रामचंद्र की जय। पुनः एक बार परम पावन धाम ग्राम सुरजपुरा के अच्छा, है ना, आशीर्वाद भी देवत हूँ। देखो सत शरदों की शोभा, सौ बसंत के हर्ष, मात पिता के नयन के तारे, तुम जियो सुखी 100 वर्ष। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। और प्रेम से बोल मुन्ना राजा की जय।